जोहार, नमस्कार। नागपुरी गोठ चैनल में आपने मन का स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी योगेश कुमार महतो। आपने मन कैसा नहीं हमके लागल आपने मन कुशल मंगल हुए। तो चलो आज एक फिर नया वीडियो में बातचीत करेल हमरे और आज बात करब नागपुरी भाषा के क्षेत्र विस्तार पे, जे खास करके बहुत सारा परीक्षा मन में पूछल जाएला। जे बीए लेवल कर पढ़ाई छुआ मन मन ले भी फायदा है, एम ए पढ़ाई से मन ले भी, चाहे जे नीचे स्तर कर जे प्राथमिक स्तर पे भी पढ़त है स्कूल मन में वो मन ले भी फायदा है, और जे एखन तैयारी करत है कंपटीशन कर जे जेटेट वगैरह कर और भी से मन ले बहुत अच्छा ई होगी। तो चलो आज बात करीला नागपुरी भाषा कर क्षेत्र विस्तार कर। बहुत आदमी मन कमेंट करत है कि लगातार क्लास रखे कर आपने कोशिश करें, तो हम प्रयास करत ही कि रेगुलर क्लास एक दो दिन के अंदर में हम क्लास रखूं और आपने मन कर जे भी जिज्ञासा है नागपुरी शाही संस्कृति और नागपुरी से रिलेटेड उके पूरा करे कर एक छोटा सा प्रयास हम करते हैं। चलो आज बात करें नागपुरी भाषा का क्षेत्र विस्तार पर। तो नागपुरी भाषा का क्षेत्र विस्तार पे थोड़ा चर्चा कर लिया कि क्षेत्र विस्तार कहकर मतलब कि कहाँ कहाँ ये भाषा बोलल जाएला और कहाँ कहाँ इकर रूप है। क्षेत्र विस्तार में आपने मन देखा कि नागपुरी का बड़ क्षेत्र है, अलग अलग नाम से भी कोई कोई जगह जैसे सदरी, सादरी, सदानी, सदन, नागपुरिया, नागपुरी जैसे अलग अलग नाम से भी प्रचलित है। लेकिन उनका जो रूप रंग है सब एक ही हुए कर चलते एक क्षेत्र बहुत बड़ा है, एक ही भाषा है, एक ही रूप है, सिर्फ नाम चूंकि पहले चलत रहे एक नागपुरी नाम स्थापित हो जाए है। तो चलो एक पे चर्चा कर लिया थोड़ा कि नागपुरी भाषा झारखंड कर अलावे कई जगह में बोलल जाएला, जहाँ कई गो नाम से प्रचलित है। झारखंड कर अलावे उड़ीसा, आसाम, बंगाल, छत्तीसगढ़, अंडमान निकोबार द्वीप समूह जैसन ठाव मन में बोलल जाएला। और ये भाषा का सबसे बड़ विशेषता ये है कि ये बड़ क्षेत्र में बोले वाला भाषा है। नागपुरी कर तनी मनी विभिन्नता यदि छोड़ देवल जाए तो बहुत बड़ भूभाग में बोलल जाएला। कुछ उदाहरण देखल जा सकेला कि अगर थोड़ा मोड़ा जे विभेद मन है या थोड़ा मोड़ा जे कह सकेल विभिन्नता है, क्योंकि कोई भी भाषा में विभिन्नता रहेला। भाषा का है, भाषा परिवर्तनशील होवेला, हमेशा परिवर्तित होते रहेला और भाषा अगर विकास कर वो बड़ पैमाना होवेला कि भाषा हमेशा चिर परिवर्तनशील है, हमेशा बदलेला और से चलते भाषा में थोड़ा बदलाव हो सकेला, लेकिन मूल में बदलाव नहीं होवेला। तो जे चीज़ है सेकर में तो रहबे करेला, थोड़ा थोड़ा चीज़ मन बदलते चल जाएला और ये भाषा कर विशेषता भी है। तो कहाँ कहाँ नागपुरी भाषा कर बोले कर जगह है, अगर हमें थोड़ा सी के उदाहरण के रूप में देखल जाए, झारखंड में अगर हम चर्चा करी तो झारखंड कर चर्चा करल जाए तो रांची जिला में बोलल जाएला, गुमला हो गलक, सिमडेगा, लोहरदगा, पलामू कर क्षेत्र में कुछ भाग में, पश्चिमी सिंहभूम हो गलक, चतरा कर कुछ भाग में, खूंटी, हजारीबाग, चतरा, रामगढ़, लातेहार मन में प्रमुख रूप से बोलल जाएला। ई जे प्रमुख क्षेत्र है, रामगढ़ वगैरह हो गलक, बोकारो कर में क्षेत्र में भी कहीं कहीं बोले कर प्रचलन मिलेला, जे मन हुने जाए के बैस हैं। और कहे कर मतलब कि रांची कर आसपास और जे उकर से समकक्ष जे जिला मन में है तहाँ प्रभावी कर बहुत अधिक है। उड़ीसा में जहाँ पे बोलल जाएला, राजगांगपुर, बुनाईगढ़, बामड़ा, क्योंझर, सुंदरगढ़, मयूरभंज, राउरकेला मन, तो ई मन में बोलल जाएला। छत्तीसगढ़ कर बात करल जाए तो छत्तीसगढ़ में जसपुर, सुरगुजा, कोटियार, उदयपुर, रायगढ़ मन में बोलल जाएला और बहुत प्रचलित है। खास करके जसपुर, सुरगुजा आसपास में तो बहुत ज़्यादा नागपुरिया, पूरा नागपुरी ही कह सकीला। पश्चिम बंगाल कर जे क्षेत्र में जहाँ चाय बगान मन में जहाँ हमरे के आदमी मन जाए के बसले, मिदनापुर, पुरुलिया, बांकुड़ा, झालदा, दार्जिलिंग मन में बहुत टाइम में बोलल जाएला और एखनो हुआ प्रयोग कराना है अगर आदमी मन जब जाए हुआ बैस है। आसाम, बंगाल में कहाँ कहाँ बोलल जाएला? आसाम में कामरूप में, गारो खासी में, सिलहट में, शिवसागर में, लुसाई पहाड़ कर चाय बगान मन में बोलल जाएला। तो आपने मन अगर होने से देखा तो मैं तो जरूर बतावें कि और आसाम या बंगाल में और कहाँ कहाँ नागपुरी कर क्षेत्र है जहाँ बोलल जाएला, तो जरूर आपने मन बतावें। एकर अलावे नेपाल में भी, बांग्लादेश में भी बोलल जाएला। जे हियाँ कर आदमी मन होने जे आज़ाद भारत नहीं होए रहे से बरा गेल या उ बटे रह गेल से मन एखनो नागपुरी का प्रयोग करे ना। अंडमान निकोबार द्वीप समूह में बहुत ताय में नागपुरी भाषा भाषी कर आदमी मन है जे मन बोले न भाषा के, नागपुरी भाषा के बोले ना और इकर क्षेत्र बहुत बड़ है। थोड़ा सा इकर विस्तार के बारे में डॉक्टर वीपी केसरी जे नागपुरी कर बड़ विद्वान रहे, साहित्यकार रहे, समीक्षक रहे, लेखक रहे, रिसर्चर रहे, शोधकर्ता रहे, वो अपन शोध कर हिसाब से बताए ना कि नागपुरी बोलवैया मन कर क्षेत्र बड़ा फैलल है। डॉक्टर वीपी केसरी जी है अपन किताब। नागपुरी नागपुरी गीतों में सिंगार रस, यहाँ में होए रहे, नागपुरी गीतों में सिंगार रस उनकर पीएचडी कर जो विषय रहे उकर में क्षेत्र विस्तार, नागपुरी कर क्षेत्र विस्तार के संबंध में लिखे ना और रेखांकित करते कहे ना कि भौगोलिक नज़र से नागपुरी भाषा साहित्य कर मूल क्षेत्र 21 डिग्री उत्तर से 25 डिग्री उत्तर और 83 डिग्री पूर्व से 87 डिग्री पूर्व तक आयताकार रूप से फैलल है। कि बताए ना कि कितना दूर फैलल है कि 21 डिग्री उत्तर से लेके 83 डिग्री तक और 25 डिग्री तक, सॉरी, और 83 डिग्री से लेके 87 डिग्री तक आयताकार रूप में फैलल है, जेकर में संथाल परगना कर कुछ भाग उत्तर पूर्व बटे निकलल है। वो इकर क्षेत्र कम से कम 30,000 वर्ग मील माइन है कि बीपी केसरी जो है इकर जो क्षेत्र है 30,000 वर्ग मील माइन है। आगे थोड़ा सा और देखी ले, जेकर में डॉक्टर कुमारी वासंती कर बात बहुत इंपॉर्टेंट है, चूँकि वो नागपुरी गीतों की छंद रचना पे काम कर रहे हैं तो उनकर भी बहुत बढ़िया दृष्टिकोण रहे नागपुरी के जानत। एखन कुछ दिन पहले उनकर देहांत हुई है और नागपुरी कर बहुत ज़बरदस्त पकड़ राखत रहे डॉक्टर कुमारी वासंती। नागपुरी गीतों की छंद रचना उनकर जो किताब है सेकर में इकर चर्चा कर रहे हैं और निर्धारित कर रहे हैं कि नागपुरी कर क्षेत्र विस्तार छोटा नागपुर कर अलावे पार्श्व प्रदेश मन में हो है। पार्श्व प्रदेश मतलब छोटा नागपुर के अलावे जो छोटा उकर समकक्ष कर जो प्रदेश मन है सेकर में फैलल है, यथा पूरब में संथाल परगना और पश्चिम बंगाल कर झालदा, पुरुलिया, बांकुड़ा और मिदनापुर तक, पश्चिम में मध्य प्रदेश उबेरा रिसर्च कर में रहे एखन छत्तीसगढ़ कह सकेलू के जसपुर, अंबिकापुर, रायगढ़ और सुरगुजा तक, दक्षिण में उड़ीसा कर वीरमित्रापुर, राजगांगपुर, सुंदरगढ़, संबलपुर, तालचर, मयूरभंज, बोनाईगढ़, बामड़ा और ढेकनाल तक और उत्तर में पलामू और हजारीबाग कर सीमांत तक एकर विस्तार है। कहे कर माने कि नागपुर एगो बड़ भूभाग में बोलल जाएला। एकर से सवाल कैसे बन सकेला से कि आपने मन देख सके ना कि एक एक नंबर का सवाल कैसे बन सकेला, ओके भी विशेष तौर पे आपने मन के ध्यान देवे के चाही कि जे अगर झारखंड कर बारे में पूछल जाए कि नागपुरी कहाँ बोलल जाएला, अगर ऑप्शन भी देखे के हुआ कि अगर झारखंड है तो झारखंड सही होगी, इकर अलावे दूसरा स्टेट मन कर नाम होगी जेकर में नागपुरी बोले कर प्रचलन नहीं है। हो सकेला कि जिला मन कर नाम होगी, हो सकेला कुछ ऐसा जिला कर नाम होई जहाँ नागपुरी बोलल नहीं जाएला और जे बोलल जाएला से जिला कर नाम होगी, तो ऐसा भी हो सकेला। हो सकेला कि उड़ीसा कर कौन क्षेत्र में बोलल जाएला, जिला मन में कर नाम रही। हो सकेला झारखंड कर तीन जिला का नाम रही, एक जिला उड़ीसा कर रही सकेला। हो सकेला कि दक्षिण क्षेत्र में कौन राज्य में नागपुरी सबसे बगरा बोलल जाएला, मान लो सपोज that उदाहरण के लिए तो उड़ीसा में बोलल जाएला। अगर हम छत्तीसगढ़ कर कौन जिला में सबसे बगरा नागपुरी का प्रभाव है तो जसपुर में है। इस तरह कर बात हो सकेला। नागपुरी बोलवैया मन कौन प्रदेश में हैं जे मन हियाँ से कमाए खाए के लिए जाए हैं और वहाँ बोले ना, ऐसा भी सवाल बन सकेला। बहुत सारा तरीके के सवाल बन सकेला क्षेत्र विस्तार पे। बीपी केसरी नागपुरी जे भाषा है अगर क्षेत्र विस्तार के संबंध में जे लीक हैं वो कितना डिग्री से कितना डिग्री तक कर चर्चा करें ना, ऐसा भी हो सकेला। चाहे कुमारी वासंती कर बारे में, चाहे इनकर किताब से संबंधित बात मन पूछ सकेला, जहाँ पे बहुत इजी इजी क्वेश्चन रही, चूँकि बहुत ज़्यादा सवाल तो रहे नहीं जेटेट में, तो उकर में अपने मन के देखे ले मिल सकेला। इकर में जब हमरे फिर आए वाला समय में या थोड़ा हमरे चर्चा करब कि कैसे करके एक नंबर कर सवाल मन बनी। एखन कुछ सवाल मन के बाद में हम बताओ कि कैसे सवाल मन बने लो, कि कैसे आपने मन के देखे है और आपने मन के लगातार प्रयास करते रहे है और बीच बीच में जैसे जैसे बातचीत होते रही हमरे नागपुरी कर गीत संगीत कर भी चर्चा करब, लोक साहित्य कर चर्चा करब, हमरे चर्चा करब कहानी पर, हमरे चर्चा करब जे कविता है, चाहे कहानी है, उपन्यास है, नाटक है या भाषा विज्ञान है जे आपने उनके पढ़े है, उके भी हमरे चर्चा करब बीच बीच में। एखन व्याकरण कर चर्चा करब। एकर बाद से ये मूल रूप से ये नागपुरी भाषा का सामान्य परिचय में हमरे देखत रहे कि क्षेत्र विस्तार पे एक और भी बहुत सारा वीडियो हमार बनाल है जेकर में क्षेत्र विस्तार है, नामकरण है, उद्भव विकास मन है, तो के भी आपने मन जाए के देख सके ना। तो आज के लिए इतने। आपने मन के हमारे के बातचीत कैसन लागलक क्लास जरूर कमेंट करके बताओ और जे छुआ मन देखे के चाहे ना बातचीत कर। के समझे के चाहे न, चाहे नागपुरी भाषा कर बारे में थोड़ा और पढ़े के चाहे न, उमन हमरे से जुड़ सके न और नागपुरी गोइठ चैनल में जुड़ के हमरे वो पढ़ाई के और बेहतर कर सकीला। तो चलो, आई जितने आवे वाला जे क्लास मन हुई, जेकर में व्याकरण पे हमरे चर्चा करब, उके आपने मन मिस नहीं करो, ऐसा हमार उम्मीद है। और व्याकरण में बहुत सटीक तरीके से हमरे चर्चा करब और अगर हो सके तो हमार व्याकरण, नागपुरी व्याकरण है, आपने मन कहीं भी रांची में अगर रहे ना, रांची, लोहरदगा, तो खुट्टी, चाहे और जो क्षेत्र मन है जहाँ हमार किताब मन है, तो हुआ से जाए के आपने मन ले सके ना। तो चलो, आज लागिन इतने। फिर हमरे एगो नया विषय पे बात करब। तब तक लागिन अपने मन से विदा मांगत ही। जोहार, नमस्कार, जय हिंद।